ऐसे घटना होला कि नहीं से घर से आके छुआ के अंगना से लेके छुआ के बाघ को लेके जाए। वर्ष में लगातार तेंदुआ कर हमला से दिन प्रतिदिन आदमी मन प्रभावित होते जात हैं। चाय बगान कर एगो 7 साल कर छुआ के तेंदुआ घर कर अंगना से घिसराए के लिए गेलक। ढेकला पड़ा चाय बगान कर निवासी सुनियो उराव कर बेटा सनी उराव बीते कैल सांझ बेरा घर कर पीछे कर अंगना में खड़ाए रहे, जेकर बाद अचानक से तेंदुआ आई के छुआ कर ऊपर हमला कर देवेला। ऐसे घटना होला कि नहीं से घर से आके छुआ के अंगना से लेके छुआ के बाघ को लेके जाए। छुआ कर आबा हर कोनो कार्य पार तक उकर पहले ही उ छुआ के तेंदुआ घिसराए के लिए गेलक। आबा हर कर चिल्लाए चीखे के सुन के आसे पासे कर आदमी मन आलाए और करीबन 15 मिनट तक पूरा हिने हुने खोजे कर बाद सनी उराव छुआ पूरा गंभीर हालत में मिललक, जेकर बाद पड़ोस कर एगो आदमी कर सहायता से उकर बाइक में छुआ के बीरपाड़ा स्टेट जनरल अस्पताल लेगल गेलक। लेकिन छुआ कर गंभीर चोट आवे कर कारण अस्पताल कर डॉक्टर मन छुआ के मृत घोषित कर दिलें। ई घटना से आसे पासे कर आदमी मन अस्पताल कर बाहरे भीड़ जमा हुई गेलें। काली के ऐसन घटना लगातार दिनों दिन होते जाते, जेकर बाद भी प्रशासन ई घटना के लिए के कोनो ठोस कदम नहीं उठाते। ओहेले आदमी मन कर क्रोध प्रशासन कर खिलाफ फूट पड़लक। ई घटना कर जानकारी मिले कर बाद बीरपाड़ा थाना पुलिस और दलगांव रेंज कर अधिकारी गण मन मौका में पहुँच लें। स्थानीय पंचायत कर सदस्य रोकबीर उराव कर कहना है कि अगर जल्द ही जल्द इस समस्या कर समाधान नहीं हुई तो हमरे शोभे चाय बगान कर निवासी मन इस विषय के लिए कि एगो बड़का आंदोलन करो। देखो पूरा रिपोर्ट। तो मोर गाँव में बहुत पहले से एक तो घटना घटित है, घटते आवत ही भी लेपर्ड बाघ के लेके, जे कि हमरे कर हुआ 5 ठो घटना हो चुकल। 2 ठो औरत के भी पहले जख्मी हालत में करके छोड़ रहे हैं बागान में काम करते हुए, फिर 1 ठो बच्चा के आहत कर रहे हैं, उके हॉस्पिटल स्नेह लानल जाए रहे, लेकिन उकर जीवन तो बच गया जेहेतु। लेकिन एखन जे फिलहाल हम इनकर एखन एक ठो मारात्मक एक ठो घटना हो गया कि 1 ठो बच्चा के स्पॉट घर के आंगन से निकला के उठो बाघ ठो ले गया। इकर लेके हमिन प्रशासन के प्लस रेंजर के हमिन मन जनाली, बहुत बहुत पहले भी जनाली, हमिन के हाथी घर भी तंग करे ऊपर लगे जनाली, लेकिन इकर लेकिन कोनो एक ठो स्टेप नहीं लेवल जाते। और इकर आगे भी एक ठो बच्चा कर जे इसमें आहत एक ठो कर रहे, उकर भी एखन उकर शरीर ठो पूरा खराब हो जाए, उकर ठीक से हिटे नहीं सके उकर, लेकिन भी रेंजर तो कोनो एक्शन नहीं लेवा के। तो हमिन चाहिए कि हमिन का जेहेतु बागानवासी है कि हमिन का आड़ोस पड़ोस में बहुत सारा जंगल झूड़ मन रहेला, तो उकर में हमिन का बहुत सारा बाघ मन भी एखन सीजन है कि बाघ तो बच्चा कर देवेला और वो बच्चा के कर लगिन खाना कर व्यवस्था करेला। तो उठो एखन हमिन कर गाँव में ढुक के बच्चा मन के अटैक करो थे, कौन दिन बड़का मन के अटैक करो थे। तो हमिन चाहिए कि हमिन कर प्रशासन के तरफ से इकर लेकिन बहुत माने बढ़िया एक ठो स्टेप लो। और ये बाघ मन के जितना गुना है यहाँ हमिन कर यहाँ निपनिया डिवीजन में जितना ही बाघ है सो सब बाघ के निकलाओ। तो मैं इतने कहे चाहत हो कि प्रशासन ठो तनिकुन सुविधाजनक जिनिस ठो हमिन मन के देव। बहुत ऐसा चीज़ है जैसे कि फोन करीला रेंजर के तो फोन भी नहीं उठाए ना उमन, हमिन कर बीच में हाथी मन भी चल आवेला। हाथी जैसे कि कैल पशु कर एक ठो घटना है कि हमिन कर एक ठो जंगल में घर कर सामने ही जंगल में हाथी सारा दिन रह गलक, लेकिन रेंजर मन के भी जानल गलक, फोन करल गलक, लेकिन रेंजर पर नहीं आल आ फोन के रिसीव भी नहीं कर। बच्चा के तो रिटर्न लानल नहीं जाए, लेकिन इकर लगिन हमिन मन एक ठो स्टेप लेवत थी जे कि जे भी बाघ आए तो इनकर हुआ तो एखन तत्काल में एखन रेंजर के भेजल गेलक, पुलिस साथ साथ में भी गेलक। बड़ा साहब बड़ा बाबू हम इनकर बीरपाड़ा थाना कर आश्वासन दिलक कि तो इनकर जितना भी बाघ है तो इनका डिवीजन निपनिया घर जितना भी बाघ है सके छाइन बीन के पूरा के जितना के छाप के निकला के ओके ढेर पकड़ के और घर के लोग छोड़ दिलन। छुआ के अवस्था एखन तो पूरा पूरी ठीक नहीं हुई है और मोर ख्याल से मोर जहाँ तक जानकारी है कि एखन तो देखभाल भी नहीं हो तो ट्रीटमेंट जब तक उनका शरीर पूरा ठीक नहीं हुए फिर भी उन के बीच में ट्रीटमेंट काटल गेलक। और आगे के जो पैसा कौड़ी जे पावना लग जो वादा के शायद एखन तो नहीं दे हैं नहीं दे हैं। जब उतना बड़का घटना हो गलक तो फिर भी यहाँ डिपार्टमेंट से कोनो स्टेप नहीं लेला कि एक टू जाके हमें मन सर्च करो बाघ के धरो लेगो, ताकि अगला बेर जाए के उसन कोनो घटना नहीं हुई। ओसन कुछ नहीं, बस नॉर्मल जे होएला इसन लग गला कि कोनो बकरी के ऊपर अटैक कर, बस बड़का बात ना लगे, वो हिसाब से इवन स्टेप ले लाए और कुछ देखभाल नहीं है, कुछ जानकारी नहीं है। एक बार हमिन मन हे हाथी भी हमिन मन के परेशान करेल, बाघ भी परेशान करेले, तो छोड़ा मन के हमिन पूरा गांव वाला मिल के हमिन एक रेजुलेशन बना लिया और टोटल गांव वाला हमिन मन साइन कर ले कि हमिन मन के कुछ लाइट लाइट के व्यवस्था डिपार्टमेंट के तरफ से कर दिए। नकिल छोड़ा मन तो आला 10-12 जन, नकिल मन के कहल गेलक पंचायत प्रधान नहीं रही होले कोनो लाइट फाइट कोनो लाइट फाइट देवल नहीं जाई। तन हमिन के का मांगे? जान के बदले तो जान तो एक सकबाई नहीं। सही। बस मन तो वर्दी पीन के अपन रोक झाड़े ना, हमिन मन कुछ कहे जाइल होले बस कानून के धमकी देवे ना। बस कानून तो हम के आदिवासी ले ना तो खाली बड़े बड़े आदमी ना है, बड़ा बड़े बड़े पैसा वाला है से मन लगिन कानून है। हमिन के आदिवासी ले कोनो कानून नहीं है, जहाँ तक मैं जानो ना। जाके एक ठो आदिवासी छुआ के अटैक कर दिलक, उकर लगिन कोनो बड़का बड़का आदमी जे भी है, नेता मना है, मंत्री मना है, एक तल भी देखे गेलै छुआ के हुलके गेलै ना, हॉस्पिटल में गेलै कानून तो ना, घर में गेलै। कल के हम तो आदिवासी की हमने आदिवासी हाँ? के जंगल हाँ, आदिवासी के जान के कोनो मोल ही ना खे। ना खे। बस एक ठो छुआ के अटैक करलक, बस ट्रीटमेंट करा दिला, छुआ एखन तो लोग टेढ़ा हिटो तो भविष्य में तो कमा खाए सकी नहीं सकी ओके देखना ना खे, काले कि हमें आदिवासी की। अच्छा बात, आज एगो जान गेला। आज आज एक ठो जान गेलक। पहले भी बड़ा बाबू आयर लग यहाँ के ओसी आज भी आयर लग हमन के बहुत किस्म के समझाए के कोशिश करलक, हमन तो समझ जाएला, हमन तो कोनो गुंडा ना लगी, मावाली ना लगे, हमन मूर्खा हमन बना के मारपीट करब, मन जाने ना आदिवासी बुड़बक समझ जबाए और हमन मन समझ जाइला। काले कि कानून मन कानून के तो आदिवासी मन उतना खास तौर से नहीं जाने ना। शायद यह जगह दूसरा जात के आदमी रहता है, शायद बहुत बड़का झमेला भी हो जाता है। हमन कार्य भी चाहिए, लेकिन थोड़े दिन हमन कानून के भी रिस्पेक्ट करेला और कानून के भी ध्यान दे के हमन चले के कोशिश करेला। से लगिन जे भी बड़ा बाबू कहला वो बात के हमने मान ली, लेकिन बात सिर्फ मान ली नहीं, कल के दिन में अगर वहाँ जाके कैंपिंग करके पूरा बाघ के टोटल एक टू भी बचे के नहीं चाहिए, पूरा बाघ के अगर ट्रैप करके मैंने जाल में फंसा के नहीं आनबा तब तक वहाँ के जो टीम जाए से टीम वापस आवे के नहीं चाहिए। अगर उसमें हो है चांस दिए 72 घंटा। अगर उसमें हो है तो हम लोग के टोटल आदिवासी समुदाय चुपचाप नहीं रही। बस कुछ भी हम मन कार्यक्रम हम मन रेडी रहो, काले कि हम मन का हमेशा से नीचे देखल जा है, लेकिन हम मन कितना दिन नीचे रहो? बस यह लगिन मैं टोटल आदिवासी भाई बहन मन के यह कहे चाहो ना कि जे आदिवासी समुदाय के जे नीचे नजर से देखल जाएला, उका लगिन टोटल आदिवासी समाज जितना भी है सतर्क होवे चाहिए। तो और जे भी मुआवजा है घर में एक ठो कम से कम एक ठो छुआ के जान चल गलक नौकरी मिले चाहिए, और जे भी एखन प्रोसीजर होवी, प्रोसीजिंग होवी, ओकर माध्यम से जे भी मुआवजा हो सके पूरा पूरी मिले के चाहिए 72 घंटा के अंदर में।